नमस्कार विद्यार्थियों, मैं हूं डॉक्टर इंद्रदान चारण और आप देख रिया हो राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा। प्यारे विद्यार्थियों, आपे पढ़ रिया हां कक्षा 10 रे मायने भाग ग रे रूप में राजस्थानी व्याकरण। आज आपे पढ़ांला अध्याय नंबर 2 ने, राजस्थानी पर्यायवाची शब्द। आपे राजस्थानी रा जका शब्द है बेणा और कांई कांई नामूं आपे जाणां, उणरा कांई कांई पर्यायवाची वेला, उणने आपे कीं शब्दां ने बांचांला, पढ़ांला और निश्चित रूप सूं आपरे शब्दां रे मायने, आपरे ज्ञान रे मायने बढ़ोतरी वेला। और सबसूं पहली आपे जाणलां कि पर्यायवाची शब्द केवे किणने। आपां किणी साथी या उणने जिण नाम सूं बुलावां और उणरो घर वाळो उणने दूजे नाम सूं बुलावे, स्कूल मांय उणरो कोई तीजो नाम ही हुवे, तो आप सोचता होला कि एक ही मिनख ने न्यारा न्यारा नाम सूं क्यों बुलायो जावे, क्योंकि उण मिनख रा अलग अलग नाम है। जी हाँ, आपरे दोस्त रो स्कूल मांय नाम है मानवेंद्र और आप उणने मान जी केवो और उणने घरवाळा उणने कांई केवे, मानू केवे, मानू कई परा ने बुलावे। इणी भांत आप किणी छोटे टाबर ने जद उणरो नाम पूछोला, तद वो खुद रा तीन चार नाम बतावेला कि मेरो नाम ओ भी है, ओ भी है, ओ भी है। आपने अचरज जरूर हुवे कि ए जका न्यारा न्यारा नाम उणरे अणूते लाड कोड ने दर्शावे। इणी तरियां जद किणी एक हीज वस्तु के चीज, भाव और जागां रा मोकळा नाम हुवे, जिणसूं उणरी ओळख आपां कर सकां, उणां ने ईज आपे पर्यायवाची शब्द केवां। और आगे देखो, पर्यायवाची शब्द रो अर्थ है एक ही अर्थ बतावणिया शब्द। किणी बात मांय आपरा विचार, भाव के वस्तु विशेष रो वर्णन करण सारू एक ही शब्द ने घड़ी घड़ी काम लेवणो पड़े, तो उण एक ही शब्द ने हर बार काम लेवण सूं भाषा रे फूटरापे रे मायने कमी आ जावे। एक ही शब्द घड़ी घड़ी बोलण और सुणण में बढ़िया भी नी लागे। इण सारू एक ही चीज रो अलग अलग उणरो अर्थ न्यारा न्यारा शब्दां ने काम में लेवण सूं भाषा आपां ने ओपती लागण लाग जावे, फूटरी लागण लाग जावे। राजस्थानी भाषा रो शब्द भंडार घणो लूंठो है, जिणमें एक ही अर्थ बतावण वाळा घणा ही शब्द मिले। ज्यूं आपे ऊंट रे पर्यायवाची में देखां तो राजस्थानी रे मायने लगभग 100 रे लगे टगे इणरा पर्यायवाची है। और राजस्थानी भाषा रो शब्दकोश पद्मश्री सीताराम लालस रे लिखियोड़ो है, जको 2.5 लाख शब्दां रो शब्दकोश है, संसार रो सबऊं लूंठो शब्दकोश है। और उण मायने राजस्थानी भाषा रा जका शब्द काम में लिरीजे, परोटीजे, बेणो विगतवार ब्योरो दियोड़ो है। अठे आपे खास खास पर्यायवाची शब्दां ने बांचांला, कीं शब्द थारे सामी दिरीजी और निश्चित रूप हूं थाने ज्ञान में बढ़ोतरी वेला। आपे आकाश रे पर्यायवाची शब्द री बात करां, आकाश रा कांई कांई पर्यायवाची शब्द है? अंबर, अंतरिक्ष, नभ, आभो, गैण। देखो, आकाश रा इत्ता पर्यायवाची शब्द है, और भी है, पर इण मायने कम ही दियोड़ा है। धरती, धरती ने और कांई कांई केवे राजस्थानी मायने? धरा, पृथ्वी, मैदणी, इहा, भोम और इला भी केवे। आगे देखो, तरवार, तरवार ने करवाळ भी केवे, करवाळ। बीजळ, बीजळ ज्यूं, कृपाण और खाग। तलवार रा कित्ता पर्यायवाची देखो, अग्नि, हुतासण, आग, मंगळ, अनळ, पावक, ए नाम सूं जाणीजे। हाथी, हाथी ने और कांई कांई नाम जाणो, देखो, गज, दंताळ, गेंवर, सिंदूर, सुडाळ, कुंजर। सूरज, सूरज ने कांई केवां, देखो, भाण, पतंग, हंस, दिवाकर, अरक, पिंगळ, आदित। घोड़ा, घोड़े ने केवे है, संदव, कैंकाण, हेवर, तुरी। ऊंट रो कांई पर्यायवाची देखो, मोटा मोटे रूप हूं, एक तो पांगळ, पाकेट, करब, जाकेड़ो, मैयो, करियो, खोरो और भी कई पर्यायवाची शब्द है। कटारी, त्रिजड़, जम डाढ, जम री डाढ, अणियाळी, धाराळी, दूधारी या बाढाळ, बाढण वाळी है, इण वास्ते बाढाळ। वीर, वीर रे वास्ते कई पर्यायवाची शब्द, जोधो, सूर, जूझणियो, जूझार, बड़, सुभट, बादळ, मेघ, बलाहक, अभ्र, जळहर या धाराधर। चांद रे वास्ते, चंद्रमा रे वास्ते कलानिध, कलावां रो निधि, सोम, मयंक, इंदु, विधु, सुधांशु। शिव, शिव ने कई नाम जाणे, देखो, महेश, शंकर, शंभु, जोगेसर, नीलकंठ, महादेव, और भी महादेव रा, शिव रा घणा ही नाम। समुद्र ने उदधि, सिंधु, रेणायर, समदर, पयोधर। नदी ने कई नाम जाणीजे, देखो, तरणी, आपगा और जलमाला नाम सूं विदित है। पर्वतजा, नदी कठूं निकले? पर्वतों। निजरणी। गंगा रे वास्ते कई पर्यायवाची, देखो, जानवी, हर्षिरा, सुरसरी, सहसमुखी और भागीरथी। आंख, आंख रे वास्ते देखो, नैण, चख, कटाख, अंबक, लोचन। गढ़ रे वास्ते देखो, कोट, दुरंग, किलो, परधी, भुरजालक। और देखो, गाय, गऊ, गो, सुरभि और धैन। आगे देखो, सिंह रे वास्ते कांई है? सादूळ। सिंह ने कांई केवे? सादूळ। कंठीर, कंठीर, केसरी, लंकाळ और पंचायन। रूंख रे वास्ते कांई पर्यायवाची है? देखो, बिरछ, विटप, झाड़, ब्रख या फिर दरखत। सरस्वती रे वास्ते कांई है? शारदा, वाणी, हंसासनी, बुद्धदा, बुद्ध देवण आळी और भारती। गणेश, लंबोदर, सुडोल, विनायक, हेरंब या पछे गौरीनंद। किशन वास्ते कांई है? श्याम, माधव, मधुसूदन, नारायण, मुरलीधर, गिरधारी, नटखट और कृष्ण। पर्वत ने कांई केवे? देखो, भाकर, डूंगर, अनड़, सैल, अचल, जके ने कोई हिला नी सके, या पछे गिरवर। लिछमी रा कई कई नाम है, देखो, पर्यायवाची है, रमा, पद्मा, कमला, इंदिरा। कमल रा कई पर्यायवाची है, देखो, राजीव, जलज, अरविंद, पद्म, कुसुम, जळारू या शतपत्र। तीर रे वास्ते कांई है, देखो, बाण, पंखाळ, वाणाळ, करंडंड और सायक। अब देखो, ब्रह्मा, ब्रह्मा ने केवे विधाता, प्रजा ने पाळण वाळो प्रजापति, पितामह और विरंच। विष्णु रे वास्ते कांई पर्यायवाची है, देखो, नरियंद, चतुर्भुज, गदाधर या फिर दामोदर। शत्रु रे वास्ते पीषण, अरि, अभीत, विरोधी, दोखी। इंद्र रे वास्ते कांई पर्यायवाची, देखो, वंजी, मधवा, पुरंद, रंभापति, देवेंद्र, शूरपति। मोर वास्ते कांई पर्यायवाची, देखो, कलापी, सारंग और केकी। हंस रे वास्ते देखो, मराळ, मुक्ताचर, धीरल, चक्रांग। देख सको आप राजस्थानी री शब्दां री महिमा। सर्प, सांप रे वास्ते पनंग, फणी, नाग, उरग। राजा, राजा ने भूपाळ केवे, अधिपति केवे, नरपति केवे, नरेश केवे और नाथ भी राजा रो पर्यायवाची है। देह, जेको शरीर है उण वास्ते डील, गात, तन, कलेवर और शरीर। दिन रे वास्ते कांई है? दिवस, वासर, दिवा और अह। और देखो लास्ट पर्यायवाची पे देखो, सोने रे वास्ते कंचन, सुवर्ण, हाटक, हेम और कुनण। आगे देखो बेटा, भंवरो, भंवरे ने केवे चंचरिक, भमर, खटपट और मधुप। धनुष, धनुष ने केवे चाप, कोदंड, सरासला और सारंग। पाणी, पाणी रे वास्ते कांई पर्यायवाची देखो, जल, अंब, उदंग, पय, तोय और नीर। हिरण रे वास्ते कुरंग, सारंग, मिरग और ऐण। कुरंग, सारंग, मिरग और ऐण। घर रे वास्ते के भवन, धाम, गेह और आले। हवा, हवा ने केवे पवन, पात, समीरण और मारुत। फूल, फूल रे वास्ते है पुहुप, पुष्प, प्रसून, सुगंधक और कलहार। पति रे वास्ते कांई है? वर, भरतार, धणी और कंत। दीपक, दिए रे वास्ते। तमनास, तमनास यानी अंधेरो भगावण वालो। दीप, ओपण और नेह प्रिय। गरुड़, कश्यपी, सुपर्ण, पंखपति, तारक, बीजली, चंपला, खिणखा, खोदामणी और बीज। वन रे वास्ते देखो, अटवी, कानन, विपप और कंतारक। देवता रे वास्ते देव, अजर, जेको कदी मरे कोनी, विबुध, अजर, सुर और अमर। पीपल रे वास्ते केवो चलदल, सुब्रख, श्रीब्रख और बोधिब्रख। ए पीपल रा पर्यायवाची है। भालो, भाले रे वास्ते कांई पर्यायवाची है? सेल, सेल, गमोड़ा, किमसया, किमसया, गजदंत, नैणाल, छड़ाल, सांगड़ो और कूंत। सेना रे वास्ते के कटक, गरट, गेतूल, अखोहणी और फौज। इण तरीके राजस्थानी भाषा रा पर्यायवाची शब्द पूरा होया और निश्चित रूप सूं आपरे ज्ञान में बधेपो होयो हैला। और भी ज्यादा आपने राजस्थानी भाषा रा पर्यायवाची शब्द देखणा है तो राजस्थानी रो सबूं मोटो शब्दकोश पद्मश्री सीताराम लालस लिखियोड़ो है। उण मायने लगभग 2.5 लाख शब्द है। उण 2.5 लाख शब्दां रे मायने आप पर्यायवाची किणी तरह रो शब्द रो अर्थ भी ढूंढ सको, उणी पूरी व्याख्या करियोड़ी है और आपरे ज्ञान में बधेपो कर सको। नमस्कार।